प्रयाग क्वीन। अरे हो, आज हमन मूवी जात हन दोनों कोई बर। इतना जल्दी जल्दी में, 3 बजे के शो है, बहुत लेट हो चुके हैं। हमन ला जाना है 36, और अभी हमन हा सिवनी में, धरला सिवनी में, बहुत ज़्यादा लेट हो चुके हैं संगवारी। चलो जल्दी जल्दी जात हन। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ललकरहा चिलमिलाती हुई गर्मी हे रायपुर में संगवारी हो। बिना स्कार्फ के मेकअप लगा के अपन घर से निकलहू त आपके बहुत बड़े भूल हे। तो संगवारी हो, हमन जात रहे रायपुर से 36, लेकिन रायपुर में ना सबसे मुश्किल काम है ऑटो वाला भैया से मोल भाव करना। तो हमन ला बहुत ज़्यादा महंगा बताइस, फिर हमन ह केहेन हटा तोर ऑटो ला, हमन ला लेगे परिस हमर भैया ह। तो संगवारी, ये चीनू भैया हरे, चीनू मोना व्लॉग, आप मन तो जानत ही हो। त अभी हमन जात हन ओकरे साथ मूवी देखे बर। कहाँ जात हन संगवारी? 36 संगवारी हो। अउ इहाँ सब्बो फैमिली मन आए हे, हमर अभी मामा फैमिली मन हे। तो चलो चलथन संगवारी मूवी देखे बर। तो चलो संगवारी हो, जल्दी से भैया मैं तो पाँव वाला नहीं। हाँ, कहाँ हस ओ? अकेला खड़े हस? ओ मन कहाँ है? सुंदरी लगत हस। रुक भैया, मैं पाँव नहीं परे भैया। खुश रहो, खुश रहो। अच्छा, आज फर्स्ट डे तो लेट से चालू होथे ना? नहीं। 3:25 को है। अरे देखो संगवारी, हम पूरा पहुंच गए। संगवारी हो, देखो प्रयाग क्वीन के दर्शन। ये अरे। पाँव पर लगी चलत। बड़े स्किप कर देना। तो देखो संगवारी। तो देख सकथो संगवारी, अतकी झन व्लॉगर, मतलब 10 झन कम से कम व्लॉगर रहिस होही, भैया दीदी मन सब कोई। अउ अतकी झन व्लॉगर एक संग सकला के मूवी देखे ल जाही त कतका मजा आही, आप मन ही सोच सकथो। अउ कभू कभू ना ऐसे होथे कि रैंडमली कुछ ऐसे इंसान मन मिल जाथे, जेमन एक कन में ही ना एकदम माहौल बनथे। कुछ ऐसे ही होइस हमन मन के साथ में, लिफ्ट में एकदम भैया मन मिल गिस, जो मन 2 मिनट में हमन ला हंसा दिस। बजरंग बली हावय, हावय और रही। पैसा खड़काऊं क्या? मस्त लगत हे, तो ऊपर लगत ना, अच्छा लगत हे। यहाँ दे। संगवारी देखा था संगवारी हो। पंखा चलत ना, तो ऊपर जावत। देखा था संगवारी हो। कोई मिले या मत मिले, दुर्गेश नाइक फैन जरूर मिलत हे। है नहीं? कोई शक है क्या? कोई शक नहीं है। मोबाइल टूट गया है तो भी सच। अमलेश भैया के मूवी भी लगे है। हाँ। इंट्रोड्यूस करात हूँ दीदी। सब्बो झन व्लॉगर हे, मोला त पता भी नहीं संगवारी। चीनू भैया, मोना भाभी त मिला देथा आप मन ला। नाम तो जानथा मैं तुहा मन के, लेकिन ऐसे नहीं जानू चैनल के नाम। हाँ। जन महफिल ला आए हमन ह मूवी देखे बर। और ये देखो, अभी तो थिएटर खाली है, अभी कुछ देर में चकाचक भीड़ होने वाला है। थिएटर में अंधियार होथे संगवारी थोड़ी। संगवारी, अभी चालू होने वाला है मूवी ह। तो संगवारी हो, एकरा मूवी चालू हो चुके रहिस हे, मोर छइयां भुइयां 2 संगवारी हो। अउ मोर बाजू में संगवारी एक झन लड़का बैठे रहिस हे, जेन ह आय रहिस अकेला। महूं सोचेंव कि अतेक भी का कि बेचारा अकेला ही मूवी देख ना, कोनो संगी नहीं मिलिस का वाला, ऐसे कि बेचारी गर्लफ्रेंड धोखा थोड़ी न दे दिस। मैं इहीच ला सोचत रहेंव, त सोचेंव कि मैं ओकर बारे में सोचत रहूं, मूवी कब देखो। तो चलो आप मन मोर साथ मूवी देखो संग। ए चलिस फिल्म के पहला अउ मोर फेवरेट गाना। हाँ, तो कुछ देर में हीरो हीरोइन मन बड़े हो जाथे संगवारी हो, दिखाथे मन डोलत हवे ना, मन कुरैशी भैया के एकदम रोमांटिक अंदाज में दोनों कोई के लव स्टोरी दिखाथे, जो ए वाला गाना हरे। फिर हमन मूवी देखत ही रहेन कि बीच में इंटरवल होगे, अउ संगवारी हो दे लइका ला ना एयर ड्रायर में हाथ सुखाना रहिस हे, तो जो नया नया एक्सपीरियंस जो ला बहुत मजा आत रहिस करे में। अउ मोला वहाँ एक अपन सब्सक्राइबर मिलिस, जो दीदी बहुत ही ज़्यादा स्वीट रहिस एकदम। मतलब मायके, हाँ। ससुराल धमतरी, मिल के अच्छा लगा। सॉरी। Thank you. सब आए हमारी फैमिली के लोग। वैसे त संगवारी हो, ये रथे सबसे प्रीसियस मोमेंट, जब आप मन सामने से आके हमन ला बात करथो, अतिक मया दुलार देथो। दीदी, मोला आपसे मिलके बहुत ज़्यादा अच्छा लगिस, सही बतात हों। अगर आप मन वीडियो देखहू त कमेंट करहू, ठीक है? मोला सच में बहुत ज़्यादा अच्छा लगिस आपसे मिलके। और ये इंटरवल हो चुके हे, और वो देखो भैया पानी पानी नहीं पिए बर बाहर निकले, पानी बने रहो। संगवारी हो, पानी नहीं। चलो, अब जाते हैं अंदर। तो संगवारी, हमन ओती इंटरवल में पॉपकॉर्न ले के चक्कर में पिछवा गेन, एती मन कुरैशी भैया के लव स्टोरी घलो चालू हो गे, अउ दू चार ठन गाना निकल गे संगवारी, का बताओं। अउ आइसक्रीम वाला गाना के तो वीडियो ही शूट नहीं कर पाए। संगवारी हो, हर कहानी के हैप्पी एंडिंग होथे, वैसने एकरो होइस। खैर, हैप्पी एंडिंग तो सिर्फ मूवी मन में होथे, रियल लाइफ में ऐसे कुछ नहीं होय। तो हैप्पी एंडिंग कैसे होइस, का होइस, तेला देखे बर जाओ, छइयां भुइयां 2 देखो, हमन तो देख डले। त संगवारी, रुको रुको, कहाँ जात हो? मूवी के हैप्पी एंडिंग होए भाई, मोर वीडियो के नहीं होए बे। वीडियो में पूरा आखिरी तक बने रहो। संगवारी सब संगवारी हो, पिक्चर अच्छा है, आहू देखे बर, ठीक है। अभी एग्जिट हो चुके हैं हमन। सबके संगवारी संगवारी हो गए। और यहाँ पे है मॉल, इतना सारा खूबसूरत खूबसूरत एसेसरीज और इंसान। प्राची, प्राची, मया के मौसम तो है, बारिश हाँ यार, मया के मौसम तो हवे वैसे। तो अभी हमन बनाबो रील, तहन मिलथन आप मन ला थोड़ी देर बाद, ठीक है? चलो। तो संगवारी, मूवी देख के निकल चुके हैं हमन, सबके वीडियो बनाई बंद होइस, तभी मैं वीडियो बनात हूँ। देखो भाभी, नहीं। अरे, ये चीज ला मैं खुद अभी गौर करत हूँ। मोना भाभी बोलिस, बोलिस संगवारी हो, बोलिस हे। अउ काबर के बहुत कम बोलथे, शांत रथे भाभी ह, एकदम स्वीट है, लेकिन यहाँ पे बोलिस हे। चलते छे संगवारी हो, सबके अभी रील शूट है, सब झन करत हे, शॉर्ट्स बनाते, रील्स बनाते। तहन घर जाबो ना भैया? हाँ, थोड़ी देर बाद घर जाबो। टाटा। अरे, पहली हमन छोटे रहन ना, त इही में पानी करे रहन ले आथे कि समझे नहीं आए। अउ ये हरे 36 मॉल, आप मन तो कभी देखे नहीं हो। देखे नहीं हो। त अभी हमन जात अउ सुन ना, जैसे कि पिक्चर देख के निकले, उसमें मया के मौसम। अउ संगवारी हो, एक बात बता देत हूँ आप मन ला, मैं आप मन ला बार बार कहत हूँ संगवारी हो, बजरंग बली हावे, हावे अउ रही। कोई शक हे? नहीं। इंट्रोड्यूस कराए बर भुला जे रहे, तन्नू दीदी हरे, भाभी हरे, अहू भाभी हरे, ओ दीदी हरे, अहू दीदी हरे, अउ सब्बो कोई ब्लॉगर हरे। हाँ। अउ वो दे झरना हरे, कभू देखे नहीं हो, देख लो। तो संगवारी हो, चलो, अतना देर ले मूवी देखे हन, बैठे बैठे 3 घंटा कैसे निकलिस पता ही नहीं चलिस। ऐसा लगिस नहीं कि हमन कंटिन्यू 3 घंटा ले बैठ गए ऐसे करके। अब भूख लाग गई संगवारी, तो हमन एती ओती खाए पिए के खोजत रहे, तो हमन ला फाइनली आखिरी में मोमोज के ठेला दिखिस। चलो संगवारी, मोमोज खाबो अब। तो ये आ गया है हमारा मोमोज। देख संगवारी, हमन एक प्लेट ला तीन झन खाथन। बात पैसा के नहीं संगवारी, एकर सेती खाथन काबर कि मोमोज ला ज़्यादा नहीं खाना चाहिए संगवारी हो। ओकर बदला आप मन कुछ दूसरा चीज़ खा लो, फल फ्रूट खा लो, जूस पी लो, लेकिन मोमोज ला ज़्यादा मत खाए करो, महू नहीं खाऊँ। अउ संगवारी, अभी दीदी मन घर जावत हे, सब कोई ला टाटा बाय बाय कर लेथन, ऑटो में बैठ के जावत हे मन, अउ हमन तो जाबो उही गाड़ी में जेमे आए हैं। हाँ, ले आही कहा। बाय बाय मैग्नेटो, बाय बाय रायपुर। रायपुर के ट्रैफिक सुने रहे हो, आज देख घलो रहे संगवारी, अतिक भीड़ रहिस हे। त आप मन जरूर जाहू मूवी। मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। मिलथन आप मन ला नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। देखे बर धन्यवाद, टाटा।